हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावों, एक बहुत ही अच्छी पुराने टाइम री बात है। एक साखी है, अकाल मृत्यु जो मरे, अकाल मृत्यु जो मरे, काम करे चांडाल का, काल उसका क्या करे जो भक्त है महाकाल का। जो महाकाल रो भक्त है, उणने काल ही कुछ नहीं कर सके। गुरु और शिष्य री बात है। गुरु महाराज शिष्य री मौत कीकर टाली, मौत मावण आई, फिर भी उण मौत ने गुरु महाराज टाल दी। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माते जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी रो बटन दबा एंड ऑल माते सेट कर दीजो। देखो, एक कोई भगवान शिव जी रो कोई मंदिर हो और उण मंदिर में एक पुजारी पूजा करे। तो पुजारी महादेव जी ने आप जाणो आपरा ही संपूर्ण आराध्य भगवान मानता और महादेव जी में पूर्ण विश्वास राखता। तो पुजारी जी जकों रे आगे पांच सात शिष्य और भी होता और वे शिष्य पुजारी जी ने गुरु महाराज मानता और वे गुरु महाराज ही हा, बहुत ही अच्छा पुरुष हा। एन आपरा जका शिष्य हा जकों ने अच्छी राय देवता, वोने सत्संग हुणावता, एन वोने जको हकरो मार्ग बतावता। अब गुरु महाराज ने पांच छह शिष्य वे रेवे उठे एन रेतो रेतो गुरु महाराज आप शिष्यों ने कह्यो, देखो भाई, अब एक जणो तो लकड़ियों काट लाओ, एक जणो रसोई बणावो, एक जणो गायों री अठे मंदिर री साफ सफाई राखो, गायों री करो। एन तीन जणों ने उठे काम बढ़ा दिया, दो जणों ने कह्यो थे जाओ गांव रे मों भिक्षा लावणी, ओ काम थे करो। और एक जणे ने कह्यो, गुरु महाराज री सेवा रे मों, थू थारे मारी सेवा रे मों रे, मारा कपड़ा धोणा, मने कोई चीज सामग्री लान देणी और मारी सेवा में रे। अबे छह ही शिष्यां सौ ने अलग-अलग काम गुरु महाराज बढ़ा दियो। अब उन्हें सौ ने काम बढ़ा दियो ने जका वे, अब एक तो गुरु महाराज री सेवा में हो, एक गायों ने सारो नोखतो, मंदिर री सफाई करतो, और एक है जको रसोई बणावतो, एक लकड़ियों लावतो। बे जको आपस में उठे बे मंदिर में काम करता, दो जणों ने आप जणो मेल्या भिक्षा लेवण वास्ते। अबे वोरो रोज रो काम हो भिक्षा लावणे रो। आज इण घर, हवारे उण घर, परमे उण घर, आज इण गांव में, हवारे उण गांव में, वारी वारी हैंग टाई फिरे, भिक्षा लावे, आपरे जको गुरु महाराज सेवा करे चला। अब यूं करते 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 एक दिन शिष्य भिक्षा लेवण ने जावे, आन जावता जावता दूसरे कोई गांव रे मों गया। और गांव रे मों, एंदे गांव रे मों जाऊं, ओळखाण तो हैंग क्यों वे। जठे जावों, जणो पतो लागे, बतलावों जणो ठा पड़े के आगलो केड़ो बोले। एक कोई तांत्रिक रेवतो, एने तांत्रिक रे घर रे आगे जान शिष्य है जको अलख जगाई। शिष्य कह्यो, भाई भिक्षा आन दे। तांत्रिक रे घर रे बारे ऊभा, एन तांत्रिक है जको आपरे घर रे मों बैठो। तांत्रिक आपरे घर रे मों बैठो, ए जको शिष्य दोनों बारे ऊभा, भिक्षा दे, भिक्षा दे किया। तांत्रिक थोड़ी देर बारे आयो। बारे आन उण शिष्य ने एक ने कह्यो, भाई भिक्षा कण मंगाई? मारे गुरु महाराज। थारे गुरु महाराज कुण है? मारे गुरु महाराज एक साधु है और यूं लेखो तो महादेव जी रा परम पुजारी है। अच्छा, तो मारे कने भिक्षा लेवण ने मेल्या के आप ही आया? नहीं साहब, आप ही आया। तो आज हूँ मैं थारे लिए भगवान हूँ। शिष्य ने कह्यो उण तांत्रिक, गुरु महाराज रो हाथ छोड़ दो, थे मारे वास्ते भिक्षा लेवण ने जाओ, मैं थाने बढ़िया शिक्षा देऊँ, बढ़िया विद्या है जको आपने सिखा देऊँ, आप भिक्षा लेवण ने जाओ तो मारे वास्ते जाओ। वे शिष्य कह्यो, नहीं महाराज, म्हाने तो गुरु महाराज भिक्षा मंगाई है, तो म्हे तो गुरु महाराज वास्ते भिक्षा लेवण ने जावां, बांरे वास्ते लावां। म्हे भला आपरे वास्ते भिक्षा लेवण ने क्यां वास्ते जावां? और आपरे कने देवण ने म्हारे वास्ते है ही कऊं? के मैं एक बहुत बड़ो तांत्रिक हूँ और म्हारे कने जो चीज है नी, बा थारे गुरु महाराज कने कोनी। कह्यो, म्हारे गुरु महाराज रो अपमान नहीं करणो, म्हारे गुरु महाराज तो म्हारे भगवान है। शिष्य कह्यो तांत्रिक ने, म्हारे गुरु महाराज है सो म्हारे भगवान है, और म्हारे गुरु महाराज रे बारे में एड़ी बात आप करो तो मैं बिल्कुल नहीं सुणूं, और न मैं जको म्हारे में सहन शक्ति है सुणने री। भिक्षा देणी वे तो दे दो, नहीं तो म्हे अठूं जाता रहां। अब आ तांत्रिक रे होमे शिष्य आपरी रौब बताई, तांत्रिक ने बहुत बड़ो क्रोध आयो। और तांत्रिक आप जणो उण शिष्य ने श्राप दे दियो। कह्यो, मैं तने श्राप दे देऊं। श्राप दो, म्हारे कांई बिगाड़ी? श्राप कांई बिगाड़ी, मैं दूं जणो ठा पड़े। तांत्रिक आप जणो जळ लियो हाथ रे में, जळ हाथ में लेने शिष्य ने श्राप दियो, काले दन उगते ही थारी मौत हो जाई और थूं शांत हो जाई, वो म्हारो श्राप है। शिष्य बहुत बड़ो इयो चिंता में हो, मन रे मों विचार देख्यो, भई श्राप दियो, हो सके अगर श्राप पूरो वे जणो तो म्हारी तो मौत हो जावे, अब मैं करूं कांई? दोनों शिष्य भिक्षा ने लियो बगैर ही उठूं रवाना होया। बेवता बेवता होमे कोई एक बूढ़ो आदमी आयो, उणने पूछ्यो कि बासा, कियो गाँव है? गाँव तो म्हारो ही छे। थे हिदर गया? भाई, म्हे तो फलाणे फलाणे घर गया, उठे जको भिक्षा लेवण ने गया। वो घर किणरो है? वो तो तांत्रिक रो घर है। तो बासा, म्हे उठे भिक्षा लेवण वास्ते गया, म्हाने श्राप दे दियो। केड़ो श्राप दियो? कि श्राप तो म्हाने मरणे रो दियो, म्हारी मौत आ जाई काल दन उगे जड़े। जणो उण बूढ़े आदमी कह्यो, बात ही हासी है। वो तांत्रिक जिणने श्राप दे है नी, उण वास्ते वो श्राप तो आप जणो पूरो वे। ए श्राप वो तो पूरो होणो ही पड़े, नहीं हुवे तो वो तांत्रिक कर देवे। आपरे कने एड़ी एड़ी विद्या है और विद्या हूँ वो तांत्रिक पूरो कर दे। शिष्य ने तो और ही आप जणो डर लागो कि जद श्राप पूरो वे जणो तो म्हारी मौत हो जाई। कि मौत तो इणमें तो कोई दो राय नहीं है, तो मने कुण बसाई? अब बसावणो तो मैं इण बात रो मने पतो कोनी, भगवान ही बसा सके और तो कोई नहीं बसा सके। शिष्य देख्यो, मैं तो गुरु महाराज ने भगवान मान्या, जाऊं गुरु महाराज कने, बसावे तो। और सीधो दौड़ता दौड़ता दोनों शिष्य गुरु महाराज रे आश्रम में गया। मोळो मोळो शिष्य बैठो। गुरु महाराज पूछ्यो, ए शिष्य, आज यूं मोळो मोळो कीकर बैठो, कोई तकलीफ, दुख, दुविधा? कह्यो, गुरु महाराज, दुविधा रो तो आप पूछो ही मती। मैं आपने कही, मने एक तांत्रिक श्राप दे दियो, दन उगे जणो म्हारी मौत हो जाई। अंके दन उगते ही म्हारी मौत होई, मैं जीवतो रहूं कोनी, काल दन उगोड़ो मैं देखूं कोनी। गुरु महाराज कह्यो, रे एड़ी अफवाहों माथे ध्यान मत दे, एड़ी कई होती रही, करती रही। थूं अण चीजों में ध्यान क्यों दे रे भाई? आपणे ध्यान नहीं देणो। कह्यो, गुरु महाराज, जिणी मौत माथे आवे उणने ठा है, उणने अंतरात्मा में कऊं बीते। मने श्राप दियो मौत रो, म्हारी तो दन उगे मौत हो जाई, जीवन लीला समाप्त हो जाई। और आप तो यूं हंस हंसन बात करो। के शिष्य थूं जा, थे उबारलो काम नहीं वे तो गायां रा पोटा नोख जको उणने में दूं मैं। कह्यो, मने तो काल दन उगे मरणो है, मैं हूँ गायां रा पोटा मूं को नोखी है, गायां रा पोटा को नोखी, मने तो मरणो है। कह्यो, रे थूं आप ही जाण कऊं मौत होमे जावे, मौत थारो बाल ही बांको नहीं करे। और थूं आप ही मन रे मोई तो यूं क्यों दर्द लेवे कि भाई मने मरणो है, मरे नहीं थूं, थारे कई कोनी। कह्यो, महाराज, मैं एक दो जणों ने पूछ्यो, कह्यो, तांत्रिक रो श्राप तो झूठो वे ही नहीं, वो तो श्राप दे जको श्राप पूरो वे, नहीं तो मौत आवणी पड़े। अब म्हारी तो मौत दौड़ती आई है महाराज, मैं कई करूं बताओ। कह्यो, थूं यूं कर, रोटियों बणा। अरे रोटियों बणाई तो खाई कुण? मैं हूँ रोटियों नहीं बणाई। दूजोड़ो शिष्य ने कहे, थे रोटियों बणाओ भाई। अब गुरु महाराज रे कने दूजोड़ा शिष्य बैठा जको रोटियों बीजी बणाई, ओलन बणायो। सब शिष्य हैंग भेळा हो, रोटियों जीमण ने बैठा, उणने ही लोकियो भाई, थूं आव रोटी जीम ले। रोटी जीम कई करूं, दन उगे तो मने मरणो है। रोटी जीमे ने मने तो जिंदो रहणो है कोनी, मने तो मरणो है। म्हारी तो मौत माथे आ गई। अब रोटियों मने हकरी लागे। गुरु महाराज माडे लोकां ने रोटियों जिमाई, तू रोटियों जीम ले बेटे रे बाप, मौत आई कि नहीं आई, तू यूं क्यों भड़के, यूं क्यों डरे, तू रोटी जीम ले। उण रोटी बीजी गुरु महाराज रे कहणो दो चार ग्रास लिया। अब गुरु महाराज कहे, भाई बीजो तो कईं कोनी, थारे दूखे मोत है, म्हारे दूखे पग, थूं यूं कर म्हारा पग माळ। और म्हारा पग माळणा हुरू करिया और बाद में मैं थने कहूं के भाई हमें तू म्हारा पग छोड़ दे, तू हो जा, जणो थने होणो। जड़ तक मूं थने नी कहूं के हमें तू म्हारा पग माळणा आणो कर दे, सो जा, जड़ तक तू सोवेला नी। म्हारा पग तू थारे माळतो ही जा और म्हारी सेवा कर। अण देखियो भाई, गुरु महाराज कह दियो है तो मरतो मरतो एक शुभ काम ओ तो करन जाऊं। गुरु महाराज री सेवा कियोड़ी हुई तो परलोक सुधरी तो कईं ठा। अब गुरु महाराज रा पग दबावणा उण शिष्य शुरू कर दिया। अब वे पग दबावतो, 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 आप जणो रात रा 12 बजे अड़ने उण तांत्रिक कईं कीनो है, आपरे तांत्रिक विद्या शुरू करी। अब श्राप दियो है तो श्राप तो पूरो करणो पड़ी। अब उण तांत्रिक आपरी देवी ने याद करी है, एन मोटो है जको हवन करणो शुरू कियो, एन उण हवन रे मों एक देवी प्रकट हुई। और उण देवी ने कहे, देवी, फलाणे फलाणे गांव बारे एक आश्रम है, आश्रम रे मों गुरु महाराज रेवे, उठे महादेव जी रो मंदिर भी है। और एक शिष्य ने मैं श्राप दियो, वो श्राप देवी मैं आपरे भरोसे दियो, जको उण शिष्य ने आप मार दो, उणने खत्म कर दो, जाओ। वा यज्ञ देवी उठूं रवाने हुई। अब आ रवाने हुई, बेवती बेवती सीधी जठे गुरु महाराज रा पग दबावतो शिष्य, उण जगह जान बा देवी ऊभी री। अब देवी ऊभी री इयो तो आप जणो मों जाणो हारे कोन, जठे सत्संग हालती वे, जठे महापुरुष बैठा वे, वोरो तप तेज वे, वोरे कने जको काल नहीं जाणो को हारे। आपरे एक घणो चावो दोहो है, सुणियोड़ो वेला, आने री कूकरी घर घर भटकत फिरे, ज्याने टूक न राले कोई। आने री कूकरी घर घर भटकत फिरे, ज्याने टूक न राले कोई। जिण साहिब री सोरी करी रही राम गुण भूल, उण साहिब वा बागल रसी और तां रही है झूल। आने री कूकरी घर घर भटकत फिरे नी। आप जणो गांव रे गूंद रे कोई कुत्ती ब्यावड़ी वे, आपरा बच्चा दियोड़ा वे। वा कुत्ती अंधारो पड़ियो रे बाद रे मो जड़ तक घर रे मो सदस्य जागता हुई, बोलता हुई, जड़ तक तो वो बारे फिले रे माथे बैठी रही। और जिण समय रे मो बे घरा सदस्य है हो जाई, उण टाइम में बा घर में बड़ी जको ठाडा न कोई टुकड़ा न ठाडा टुकड़ा ले परान बा जाई जको खाई। एक घर नहीं, दो घर नहीं, बा पूरे गांव रे मो फिर जाई, पण उण कुत्ती रो पेट भरीजे कोनी। आने री कूकरी घर घर भटकत फिरे, ज्याने टूक न राले कोई, टुकड़ो नी दे, पण बा जो घर घर भटकती फिरे, पण उण पेट दोरो भरीजे। पण वा कुत्ती बणी क्यों? जिण साहिब री सोरी करी रही राम गुण भूल। उण भगवान री सोरी करी, यानी भगवान रो नाम लेवण वास्ते धरती रे माथे मेले ने उण भगवान रो नाम को लियो नी। उण साहिब आ बागल रसी और तां रही है झूल। अब देखो, वा देवी बारे खड़ी है, एन वो गुरु महाराज री सेवा करे, वो तो रे रे बारे जोवे के हमके मौत आई, हमके मौत आई। उण देवी ने देखी एकदम डरियो, गुरु महाराज भारी मौत आई री, कठे? के बारे गेट रे माथे खड़ी। गुरु महाराज कहे, थारे कऊं करणो, थू मारे पग दबावे, हैं? थू थारे मारे पग दबावा, मौत कठे मौत न किणी मौत आई हुई, किणी लेवणी हुई, भले गांव रे मो मरण जोगा हुई, वन लेवण आई हुई, थने कुण लेवण आवे? थू थारे मारे पग दबावे। अब देवी बारे बा खड़ी, देवी री ताकत नी पड़े गुरु महाराज कने जा सके, न शिष्य ने ला सके। इतो गुरु महाराज रो तप तेज हो, क्यों गुरु महाराज महादेव जी रा परम भक्त हा। अब उण देवी कऊं कीनो, एक धन री पोटकी, धन री पोटकी परी लेन आगी पासी करी तो सेले ने लो कियो, आ धन री पोटकी है जको मैं आपने देवण आई, मने अठे लादी, आश्रम हूँ बारे मने लादी है, एन थोरे आश्रम में कोम आई ना, धन री पोटकी थे ले लो। गुरु महाराज तो जाण बूझ न आंख्यों मीस न सोई गया। सेले देख्यो तो गुरु महाराज रा पग छोड़न सेठी गया, जणो आपों ने मौत पक्की आई। कऊं तो आपणी मौत है तो कुण जाणे। कहो देवी, आ धन री पोटकी है तो आप यूं करो, उली कोने फेंक दो या पछे अठे लान मेल दो। मैं गुरु महाराज रा पग दबाऊं, पग दबावतो छोड़न मैं आपरे कने आ धन री पोटकी लेवणे नी आऊं। क्योंकि मारे वास्ते गुरु महाराज री सेवा ही महत्वपूर्ण है, न कि आ धन री पोटकी। धन री पोटकी म्हारे लिए महत्वपूर्ण नहीं है, म्हारे लिए तो गुरु महाराज रा चरण है जका ए महत्वपूर्ण है, मैं अने जको और सेवा करूं। थोरे अगर धन नी सहीजतो वे तो अठे मेल दो जको मैं अपने आप माथे ही ले लेऊं। बा देवी कहीजे ऊभी री, टेम जातो देखन बा तो देवी उठूं गई परी। एन उण तांत्रिक ने जान के उण आदमी ने मैं मार नी सकी। क्यों? अरे वो तो गुरु महाराज री सेवा करे। गुरु महाराज रा पांव छोड़ म्हारे होमे आयो वे तो मैं उणने ले ली हूँ, पण वो होमे आयो ही नी, तो हमें कांई करो? अब दूसरी देवी ने प्रगट करी, उणने कह्यो, आप जाओ, उण लड़के री माँ वणन जाओ, लड़के री माँ वणन जाओ, जान बेटा बेटा करजो, जको बेटे रो काळजो पिघली वो थोरे होमे आई, होमे आवे उण समय बाथ में भरन उणने मार दीजो। अब दूसरी बार बा तांत्रिक रे पैदा कियोड़ी देवी उण शिष्य री माँ वणन सीधी गुरु महाराज रे आश्रम तक पूगी। अब आ गुरु महाराज रे आश्रम तक पूगी, एन उठे जान गुरु महाराज नींद में सूता, आंख्यों बंद कर। एन उण शिष्य ने कह्यो, बेटा, बेटा, मैं थारी माँ, बेटा। शिष्य देख्यो, वाकई में उण शिष्य री माँ ही। कह्यो, अरे माँ, मावड़ी, थूं अठे? हाँ बेटा, मैं आई री। पण म्हारे होमे आन माँ हूँ मिल तो खरी। कह्यो, माँ माफ करजे, मैं गुरु री सेवा करूँ, इण वास्ते थोड़ी देर आपने कष्ट झेलणो पड़ी। और गुरु महाराज मने कह दे नी कि माँ आई वे तो माँ री सेवा कर जा परो, तो मैं अठूं जाऊँ। नी तो मैं गुरु महाराज री सेवा कर रियो हूँ, गुरु महाराज री हाजरी में हूँ, जद तक मैं बीच में गुरु महाराज रो विश्राम भंग हो जाई, इण वास्ते मैं बीच में छोड़ने जको आपरे कने नी आ सकूँ। हे माँ, आपने जको इंतजार करनो पड़ी। आधो घंटो होयो, घंटो होयो, वो शिष्य गुरु महाराज रा पांव छोड़ आपरी माँ रे होमे नी गयो। अब माँ तो नी, वा कोई राक्षसी ही देवी प्रगट कियोड़ी, उणने मारणे रू आई, पर वो तो माँ ही कहतो, पण वो शिष्य गयो नी होमे। अब आधो घंटो होयो, घंटो होयो, 2 घंटा होया, अन बा पासी जान उण तांत्रिक ने कह्यो, मैं तो नी जा सकी। क्यों? क्योंकि इतो तप तेज है गुरु महाराज रो, मैं उठे मों तो जा सकूं नी। एन माँ वणी तो वो मने माँ तो कहो, पण वो गुरु महाराज री सेवा करे जको छोड़न तो वो आवे नी, कीकर लावण रियो। जणो तांत्रिक देखियो भाई, धन रे लालच सूं आवे नी, रिश्तों रे लालच सूं आवे नी, तो उणने डरान लाओ। एन उणने मों जको दो मोटा, हाँ, जटाधारी, हाँ, हींग वाला राक्षस पैदा किया। एन राक्षस पैदा किया, एन राक्षसों ने कहे जाओ, फलाणी फलाणी जगह एक गुरु महाराज है, जिणरे शिष्य है, जको पग दबावे, उण शिष्य ने मारणो है, थे तो मारना और जाओ। अब वे दोनों राक्षस उठूं रवाना होया है, दौड़ता दौड़ता सीधा उठे आया। कुटिया रे मों बड़ ढूका, गुरु महाराज रो इतो तप तेज जको कुटिया रे मों बड़ नी सके। एन चारों ओर गुरु महाराज री कुटिया दोळी है जो घेरो घाले बे राक्षस यमदूत। वे घेरो घाले, उण शिष्य री नजर पड़ी, शिष्य तो डग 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 धूजे, ज्यों गुरु महाराज रे पांव है जको काठा पकड़े, छोड़े नी। अब कुटिया रे मों तो आवे नी, बारे बारे फिरे। उण शिष्य देखियो, मौत तो अपनी घोड़े चढ़ियोड़ी आई जके में कोई फर्क नी, अपनी मौत तो आयगी, पण अब गुरु महाराज रे पग छोड़ो कोनी, देखो नी कीकर वे, मरो तो गुरु महाराज रे शरणों में कमूं कम मोक्ष तो होई। एन वो रह रह गुरु महाराज रे शरणों रे होमे देखे, पण बे पहाड़ है जको डग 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 मोटा मोटा राक्षस हंसे, ये घड़ी घड़ी राक्षस होमे नजर जाती रहे। पर नजर घड़ी घड़ी जावे, फिर भी गुरु महाराज रा पग नी छोड़्या। एमे राक्षस पासा जान तांत्रिक ने कह्यो, म्हे जको लड़के ने नी मार सक्या, क्योंकि वो होमे जोवे पण वो आपरे गुरु रा पांव दबा रियो है, वो पग ही छोड़े कोनी। और जद तक गुरु महाराज रा पांव नी छोड़े, जद तक उणने मारणो असंभव है, उणने मार नी सको, क्योंकि गुरु महाराज रो तप बहुत तेज है। तांत्रिक देखियो, अरे एड़ी बात वे तो मने खुद ने जाणो पड़ी, मने खुद ने जाणो पड़ी। तांत्रिक वो उठूं रवानो होयो, ज्यों ही गुरु महाराज रे आश्रम रे नेड़ो आयो, एन होळे होळे आपरा मंत्र है जको पोंत रो पढ़। अब सेले ने गुरु महाराज रे शरणों में बैठो देखियो, अन सेले नजर पड़ी, ओ तांत्रिक खुद आवे, आवण दो। इता मोटा मोटा राक्षस, इती देवियों आई है, इणरो मतलब वो है कि म्हारी माँ ही कोनी, वो तो भेष बदलन आई और मने मारने वास्ते आई। अब तांत्रिक खुद आवे, आवण दो, और फिर गुरु महाराज रा पग नी छोड़ो। अब गुरु महाराज रे शरणों में बैठो न तांत्रिक उणने जो गुरु महाराज री कुटिया में बड़ने री कोशिश करे, पण बड़ीजे नी। बारे ऊबा ई ऐसा ऐसा मंत्र पढ़ना शुरू किया और कह्यो, भाई, बारे ऊबो मोट मारूं जको इने खत्म कर दूं। पण वे मंत्र ही याद नी आवे उण तांत्रिक ने। एन तांत्रिक थाको, थाक परो बारे जार एक पाए बैठ गयो। देखते देखते वो दिन उग गयो। दिन उगो, दिन उगो, पहला मरने री बात ही, दिन उगियो, अब तो मरने री बात है ही नी। गुरु महाराज जागा, शिष्य ने कह्यो, शिष्य, अरे, तू तो हाल तक जीवतो है भाई। के गुरु महाराज, आपरी दया दृष्टि आशीर्वाद, आपरी प्रताप में जीवतो। पर थू तो कहवे मारे तो दिन उगो पहला मौत है, थू तो रोटी को खावतो नी, थू तो मारो काम भलाई को करतो है। थू कहवे मारे दिन उगे पहला मौत है। गुरु महाराज, मौत तो मारे दिन उगे पहला ही, उणमें तो कोई फर्क है कोनी। पर आपरा चरण स्पर्श करने हूँ, आपरा पग दबावणे हूँ, आपरी सेवा करने हूँ मारी मौत टलगी। तो थारी मौत केड़ी देखी? मैं देखी। मौत तो देवी रो रूप ही धारण कर सके। मौत तो माँ है, मौत तो यमदूत बण आवे। एक मौत बा बैठी, देखो, देखो। रात 4 बजे उड़ी बैठी है, पण नेड़ी को आवे। गुरु महाराज बैठा हुआ के तांत्रिक हाथ जोड़न ऊभो। एन गुरु महाराज यो कह्यो, ले भाई, अठे आवरो, मो कुटिया रे मो आवरो। एन शिष्य बोल्यो, अरे वो तांत्रिक है, मने सराप आणी दियो, एने मो मत बुलाओ। के वो तांत्रिक हो जेड़ो हो, हमें ने जो मो तांत्रिक वाला भाव नहीं है, एने जका वे खोटा खोटा मंत्र आ, जका हैंग मंत्र वो भूल गयो। अब इने मोय आवण दो। गुरु महाराज आदेश दियो, तांत्रिक आन गुरु महाराज रा पग पकड़्या, गुरु महाराज गलती होगी। और गुरु मोटो कुण ही नहीं है, और भगवान ईश्वर बड़ो कुण ही नहीं है। मैं तो यो ही, मैं तांत्रिक री दो विद्या हीख ली, जको मने बहुत बड़ो अभिमान हो गयो। मैं तो पोक्यो करन जमी अधर बेवन को। पर देखो, जकी गुरु महाराज में, भगवान में ताकत है, बा किण में मंत्रों में ताकत नहीं है। और जके में मंत्र तो आप जाणो, स्वार्थ रे कारण अगर मंत्री काम ना करे और स्वार्थ रे कारण अगर मंत्र उपयोग करे तो वे मंत्र बिल्कुल काम नहीं आवे। हमेशा दुनिया रे हित रे मो, लोगों रे हित में कार्य करो तो मंत्र काम आवे, नहीं तो ये सिद्धि हमारी प्राप्त कियोड़ी सब है। अब उण तांत्रिक आपरी विद्या ने त्याग एन गुरु महाराज रो शरणो लियो, एन उण शिष्य ने आप जाणो मौत हुई टालियो, एन बाकी जका भी गांव रा मिनखा जको ने सबों ने ठा पड़्यो कि हकीकत गुरु महाराज रो शरणो लेणे हूँ मौत भी टल जावे, यानी बा अकाल मौत कदे ही नहीं आवे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात कहानी अच्छी लागी वेला, वीडियो आपने पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल में सेट कर दीजो। पासा मिलोला फिर कोई नई बात रे हाथे, जद तक आप सब मेहमान हरिओम, जय महादेव जी। कह्यो है, विद्या और वर नार, संपत्ति और शरीर रो सुख। विद्या और वर नार, संपत्ति और शरीर रो सुख, मोंगिया मिले नहीं स्यार, पूर्वले पुन बिना। मोंगिया मिले नहीं चार, पूर्वले पुन बिना। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माते घणे मोनू स्वागत है। दोस्तों, आज री बात बहुत ही अच्छी और सुंदर ज्ञानवर्धक बात है। यानी जो कुछ इन मुकद्दर रे मो विधाता रा लिख्योड़ा लेख है, वे आप जाणो कितो ही प्रयास कर दो, कई कर दो, लेकिन वे टले कोनी। और इन संसार रे मो स्यार सुख है, वे मांगियो कदे ही नहीं मिले। पहलो है विद्या। विद्या आप जाणो किण कनु मांगो कि तू मने उधारी दे दे, लेकिन वा नहीं मिले। अपने खुद मेहनत करनी पड़े और पूर्वले जन्म री अच्छी कमाई कियोड़ी वे, जद वा विद्या हासिल वे, प्राप्त वे। और वर नार, नर नारी रो जोड़ो है। आपे किण कनु ही कहो कि भाई थू मने प्रेम दे या किण कनु ही मांगो कि म्हारो जोड़ो तो अच्छो बनावणो है, लेकिन किने हाथ में नहीं है। जे कोई कोशिश कर अच्छो अगर बना दे, लेकिन अगर पूर्व जन्म रा अच्छा कार्य कियोड़ा नहीं है, तो उन पूर्व जन्म रो फल अच्छो जोड़ो हो तो ही भुगतनो पड़ी, ए मांगिया नहीं मिले। और एक शरीर रो सुख, ओ भी मांगियो नहीं मिले, मांगिया मिले नहीं स्यार, पूर्वले पुन बिना। दोस्तों, एक कोई नगरी रे मो एक गरीब परिवार रहतो। उन गरीब परिवार रे मो पति पत्नी दोनों जना रहता। अब पति पत्नी दोनों जना रहता और उन गरीब आदमी रे कोई संतान ही कोनी, कोई नैनो मोटो हो कोनी, कोई धिया पोता हा कोनी। पर भगवान हूँ प्रार्थना करनी उन कदेई छोड़ी कोनी। हे प्रभु, सबों ने दे तो हेर माटी मने भी दे, मारे ही घरे भगवान प्रभु ईश्वर तू चांदणो कर। आ भगवान री कुदरत बणी, वा गरीब आदमी री जकी स्त्री ही, वा गर्भवती होगी। पर देखो, भगवान ने मंजूर नहीं हो कि नयो मिनख घर में आवे तो पूरो परिवार एके हाथे रेवे, क्योंकि अड़ने तो बा स्त्री गर्भवती हुई, अड़ने वो स्त्री रो पति हो जको चल बस्यो, वो गयो परो। अब वा गर्भवती स्त्री, आप जाणो अठीने समय पूरो होयो, उणी समय रे में एक बालक ने जन्म दियो। तो घणा साल हूँ, घणा बरह हूँ किणी संतान होती वे, तो सब मिनखों ने खुशी वे कि भाई फलाणे रे घरे घणा बरह हूँ संतान हुई। तो अड़ोसी पड़ोसी हैंग बहुत बड़ा राजी हुआ, बालक जन्म लियो। अब बालक केड़े नक्षत्रों में जन्म लियो, केड़ी घड़ियों में जन्म लियो, इणी जन्म कुंडली केड़ी है, बात देख। रूप रो स्वरूप हो, खूबसूरत बालक हो। अड़ने कई ज्योतिषियों ने बुलाया, जानकार ज्योतिषियों ने जका भविष्य भी बता दे। अब उन ज्योतिषियों ने बुला न कह्यो, भाई देखो, मारे घरे बालक जन्म लियो है, तो इन बालक रा जन्म नक्षत्र केड़ा है, जन्म कुंडली कई है, और भविष्य में ओ बालक कई काम काज करी और इनो भविष्य केड़ो, मने सब बताओ। अब ज्योतिषियों आपरा सोपड़ा खोलिया है, सोपड़ा परा खोल उणी कर्मा रेख देखनी शुरू करी, देखतो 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 देख उन बालक री माँ ने कह्यो, ओ बालक अति सुंदर है और इणी जो जन्म कुंडली है, बहुत ही अच्छी जन्म कुंडली है। जिन दिन ओ बालक बड़ो हो जाई, माल मोटियार हो जाई, उन दिन इनो ब्याव अपने अठे रा राजा है, राजा री राजकुमारी रे हाथे होई। ओ है जको जन्म कुंडली रे मो लिखियोड़ो मने दिखे। अब वा उन बालक री माता बहुत बड़ी राजी हुई और एक बात में बा दुखी भी हुई, क्योंकि आपे एक गरीब परिवार हो और बालक रा लेख राजा री राजकुमारी रे हाथे लिखियोड़ा, अगर राजा ने ठा पड़्यो तो बालक ने मार दे, क्योंकि राजा कोई गरीब व्यक्ति रे हाथे आपरी राजकुमारी रो ब्याव थोड़ो ही करे। मगर ए तो एक लेख है, और जो एड़ा ही लेख है तो आप टालने री कोशिश करो तो बे टले कोनी। वाह भाई, वे ज्योतिषी तो आप आपरे घर गया परा। अड़ने वो बालक बड़ो वे, 2 साल रो होयो, 3 साल रो होयो, 4 साल रो होयो। अठीने एक बार राजा शिकारो माथे गियोड़ा न घूमता घूमता उणी गरीब आदमी रे घर रे आगे आया, यानी गांव रे सोवटे आया। तो गांव रे सोवटे आया, राजा आपरो घोड़ो रोक्यो, राजा नीसा उतरिया। एन उन्हें बात रे मो अठी अठी बे सोरा टाबर रमता, वो ही लड़को जको उन लड़के री जन्म कुंडली राजा रे राजकुमारी हूँ मिलान खावती। वो ही लड़को उठे खेलतो, राजा पूछ्यो, ओ लड़को किन्नो बेटो है? और वो बहुत ही अच्छो खूबसूरत है। तो कोई बूढ़ो आदमी उठे बैठो अन कह्यो, महाराज, मारे गांव रे में एक गरीब व्यक्ति रेवे और वो आदमी तो बेचारो इन संसार में अब है कोनी। इन लड़के री माँ है, माँ न बेटो दो ही रेवे, पण वाकई में यो खूबसूरत है। और इनो जन्म ही एक एड़ी घड़ियों में होयो, वाकई में ही आपरे मुख को शोभा करने लायक है। कह्यो कीकर? कीकर कहो, इनी जन्म कुंडली नो भविष्य देख्यो, जरो इने जो केड़ा नक्षत्र है, नक्षत्र बहुत ही बढ़िया है, और वो बड़ो होई नी, एक राजकुमारी रे हाथे इनो संबंध होई, ब्याव होई। अब राजा आ बात हुणी, मन में विचार देख्यो, राजकुमारी रे हाथे, जद तो मारे राजकुमारी रे हाथे ब्याव होई इनो। ओ एक गरीब परिवार रो लड़को है और मैं एक राजा हूँ, मारी लड़की रो ब्याव इने हाथे, आ बात भी कीकर है, आ बात करनी ही कुण है? और ज्योतिषियों टीपणा देख अन बात करिए तो बात हासी हुई, लेकिन मैं मारी राजकुमारी इने हाथे कदी नहीं भरूं और न कदी मैं इने हाथे हगपणी करूं। अब राजा मन में विचार कर आप जणो उन लड़के रे घरे गया। घरे जान उन बालक री माँ हूँ मिल्या और कह्यो, ओ लड़को किणो, आपरो है? हाँ सा, ओ लड़को मारो है। तो मैं इन नगरी रो राजा हूँ और लड़को बहुत ही अच्छो खूबसूरत लड़को है और इन लड़के ने यूं करो, आप मने दे दो, मैं मारे दरबार रे मो लेन जाऊं, ओ तो मारे दरबार रे मो रहने योग्य है और आप गरीबी रे मों आपरो जीवन यापन करो, क्यों नी इण लड़के ने म्हारे राजपाट रो सब सुख मिल जावे, इणने म्हारे हाथे बीर कर दो। वा स्त्री बेहद गरीब ही और वे राजा हा, जो राजा री बात ने आप जाणो कुण टाल सके। कह्यो महाराज, आपरी अगर आ इच्छा है कि मैं म्हारे बालक ने आपरे हाथे बहीर कर दूं, तो बस आपरी आज्ञा रो पालन करूं और जाओ, म्हारो बालक आपरे हाथे हालण ने तैयार है। अब राजा उण बालक ने ले अन रवाना हो गया। राजा रे मन में कऊं हो कि ओ बालक बड़ो होणो ही नी चाहिए। जे अगर वो बालक बड़ो वेग्यो तो बड़ो परो हो, उणने बाद रे में म्हारी राजकुमारी रे हाथे इणो ब्याव हो जाई। और म्हारी राजकुमारी रे हाथे ब्याव करणो मैं कदे ही मंजूर करूं कोनी। उणूं पहला इण लड़के री जीवन लीला समाप्त कर दो। आगे एक नदी आई और नदी आई उण समय रे में उण लड़के ने आप जाणो मुंडो बांध दियो काबू, मुंडो परो बांध अन एक है जको लकड़ी रो बक्सो बणायो, लकड़ी रो बक्सो परो बणा नीचे पत्तों रे माथे उण लड़के ने सुला दियो, माथे ढकण दे दियो और ढकण परो देन पेटी एड़ी पैक करी। वा आप जाणो 2, 4, 5 मील धके जाती बा डूब जावे, इण प्रकार करी। अब हाथूं तो राजा उणने मारियो नी और पेटी रे मों पैक परो कर वा पेटी उण पाणी रे मों हराय दी। अब राजा मन में नेसो कर लियो, ओ लड़को अब जिंदो रही कोनी, क्योंकि नदी है और अब माथे रात है, रात रे मों 2-4 घंटों आगे जाती बा पेटी डूब जाई, लड़को खत्म हो जाई। अन अपणे राजकुमारी रो ब्याव, आपे कोई अच्छो घराणो, अच्छो ठिकाणो देख अन ब्याव कर। अब राजा तो आपरे, आप जाणो नगरी होमे गया परा। अड़ने वो लड़को पाणी रे मां बेवतो, बेवतो, बेवतो आगे आगे जावे। आगे पंपापुर रे मां आप जाणो एक ब्राह्मण रेवे। पंपापुर रे मों एक ब्राह्मण रेवे और ब्राह्मण ब्राह्मणी दोनों उण नदी रे किनारे खड़ा। अब ब्राह्मण ब्राह्मणी दोनों नदी रे किनारे खड़ा, अड़ने एक बक्सो सुबह री समय में आवतो देख्यो। उण बक्से ने आवतो देख्यो, पकड़ परो बक्से ने बारे लियो। और वे ब्राह्मण ब्राह्मणी दोनों इत्ता मतलब दानी पुरुष हा, कोई भी जीव ने वे दुखी देखता तो उण जीव री सहायता करता। पशु वो, पक्षी वो, चाहे कोई भी वो, बहुत बड़ा धर्मी मिनख हा दोनों जणा। अब उण बक्से ने बारे निकाल, बक्से ने खोलियो, मों एक 4-5 साल रो बालक। अन उण ब्राह्मण बालक ने देख्यो अन मन रे मों यो जिज्ञासा पैदा हुई, कितो सुंदर बालक है, कितो सुंदर बालक है, ओ तो एक भगवान रो रूप है। अब उण बालक ने लेन आपरे घरे गया, अन बालक है जको रात भर वो मुंडो बंधियोड़ो, अण वास्ते जको बेहोश हो गयो। बालक ने पूछ्यो, बेटा थारो कियो गांव है, तू किणरो बेटो है, थारो कई नाम है? इण वास्ते उण बालक उण ब्राह्मण और ब्राह्मणी ने कई नी कह्यो कि मैं किणरो बेटो हूँ, कई है, की करे, कई बात नी करी। जणो ब्राह्मण ब्राह्मणी देख्यो रे, वो बालक बहुत अति सुंदर है और भगवान आपने आप जाणो दियो है और वो एक भगवान रो ही दियोड़ो इनाम है। तो आपे इने स्वीकार करो और अपने जको बेटे रूप में सोन घरे रहे तो अपने कठे अड़ावे है। अब वो ब्राह्मण रे घरे लड़को बड़ो है। अब यूं करते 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 1 साल बीतो, 2 साल बीता, अन बा बूढ़ी स्त्री आपरे बेटे रे वियोग में बा रोवती रही, क्योंकि एक ही बेटो होयो और बेटो होयो उण समय में बेटे रे बाप गयो परो, और बेटे रे बाप तो गयो, लेकिन थोड़ा दिनों बाद में राजा आया, उण बेटे ने लेन गया। अब बेटे रो कोई अतो पतो ही नी। वा बुढ़िया बहुत बड़ी दुखी और रो रो उणने जको आंखों में दोनों जोत गई। वा भाई अठने राजा रे जकी बा लड़की ही, वा 17-18 साल री हुई, माल मोटियार हुई। अन राजा मन में विचार देख्यो, एक दिन मैं एक नगरी रे मों गयो और लोग कहवता कि बच्चा रे ऐसा अच्छा भाग्य है, वो बड़ो होन राजकुमारी रे हाथे ब्याव करे। अब उण बोने मूर्खों ने कुण हमजावे, मैं लड़के ने जीवतो ही को राख्यो नी, तो वो लड़को म्हारी राजकुमारी रे हाथे ब्याव करी कीकर? पण खैर, अपणे कई करनो। अब उणी नगरी रे मों एक दिन राजा फिरता फिरता जावे, और घूमता घूमता राजा आगे गया, शाम वेगी, रात पड़ी। अन जठे वो लड़को आप जाणो ब्राह्मण ने घरे बड़ो वे, उणी ब्राह्मण ने घर आगे राजा घोड़ो ऊभो राख्यो। अबे राजा वो घोड़ो ऊभो राख्यो अन राजा रे उठे कहूँ पाणी बीजो पीणो और ब्राह्मण देवता आपरे घर रे आगे चौकी रे माथे बैठा, राजा ऊभा रिया, राजा ने देख ब्राह्मण देवता बैठा होया और ब्राह्मण देवता राजा रामा सामा किया, हाथ मिलाने हेठा बैठा। जेड़े ब्राह्मण देवता कह्यो, महाराज, आप अठीने हिदर गियोड़ा? मैं तो बारे घूमण ने गियोड़ो, पाणी बीजो पीणो है। और ब्राह्मण देवता हाको कियो, बेटा, लोटो भर लेना। लड़को मों आयो, माल मोटियार, 21-22 साल रो जोध जवान युवक, लोटो लेन आयो, राजा ने वो पाणी रो लोटो दियो, राजा उण लड़के रे होमे देख्यो, देखता ही देख्यो। और लड़के रे होमे देख राजा कह्यो, लड़को मोटियार आपरे है? के हाँ सा, ओ मोटियार म्हारे है। बहुत ही सुंदर, अच्छो है और अच्छो संस्कारवान लड़को लागे। ठीक है, भगवान रे दियोड़ो गिफ्ट है सा। वो गिफ्ट रो नाम लियो, एन राजा बेरको पूछ्यो, भगवान रे दियोड़ो गिफ्ट? हाँ सा। अब ब्राह्मण देवता सारी बात बता दी कि आज हूँ 15-16 साल पहला री बात है। मैं दोनों जणा नदी रे किनारे खड़ा अन सुबह रे समय में एक बक्से रे मों वो लड़को मने मिल्यो। पहला तो मने ठा नी कि बक्से रे मों कोई जीव है कि बक्से रे मों कोई धन है। मैं बक्से ने बाहर निकाल्यो, बक्से रो माथो ढकण खोल्यो, देखे तो मों एक बालक जिने मुंडो बंध्यो हो। अब भगवान हूँ मैं प्रार्थना करी, कह्यो, भगवान, अगर मोने दियो वे तो लड़के रे कुछ नी होणो चाहिए, ठीक होणो चाहिए। पर वाकई में भगवान म्हारी बात हुणी और थोड़ा दिनों वो लड़को एकदम बिल्कुल ठीक वे गयो और वो लड़को म्हारे घरे बड़ो वे। अब राजा मन में विचार देख्यो, रे थारा भला वे थारा। आज हूँ 15-16 साल पहला री बात है, मैं तो इण लड़के ने खत्म कियो, मुंडो बांध एन इने जको नदी रे मों इने बक्से रे मों घाल हरायो, पर वो बक्सो तो डूबो ही नी। पर कहे नी, जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई, जिनकी राखे साइयां मार सके नहीं कोई, अरे बाल न बांका कर सके चाहे जो जग बैरी होय। पूरो संसार बैरी परो बणे, लेकिन जिने माथे भगवान रा, कुदरत रा, परमात्मा रा हाथ वे, तो उनो तो आप जाणो बाल भी बांको नी वे, क्योंकि उने माथे भगवान रा हाथ होया करे। अब राजा मन में विचार देख्यो रे, ओ तो बड़ो होयो। ब्राह्मण देवता ने पूछ्यो, इनो हगपण बीजो? के हगपण बीजो मैं तो अजे को कियो, कियो कोनी। के हाँ हाँ। तो इनो भाग्य देखणे रो कदी प्रयास कियो? बिल्कुल, मैं एक बार इण लड़के रो भाग्य देखणे रो प्रयास कियो और मने यूं लागो कि इण लड़के रो विवाह मते ही हो जाई और वो भी राजा री राजकुमारी रे हाथे हुई। ओ हो हो, बहुत ही बढ़िया, बहुत ही बढ़िया। अब राजा देख्यो रे, वाकई में जको भी इणी जन्म कुंडली देखे, वो तो आ ईज बात करे, इनो मतलब तो है कि ओ लड़को अब म्हारी राजकुमारी रे हाथे ब्याव करे। पर इण लड़के ने आप जाणो समाप्त कर दूं, मैं ही विधाता रा लेख रे माथे मैं एक मार देखूं तो खरी। वाकई में विधाता रा लेख एक दिन सत्य हो जाई या झूठा वे जाई। तो राजा कांई कीनो, उण ब्राह्मण ने कह्यो कि म्हारे जाणो है आगे कठी बारे, अर बारे जाऊं मैं तो 6 महीने हूँ पहला पासो आऊं कोनी। एन एक कोई कागज लेन जाणो है और वो म्हारी राणी ने ले जान कागज देवणो है। तो एड़ो कोई है थोरे अठे जको कागज लेन जा सके? ब्राह्मण देवता देख्यो भाई राजा रे काम रे वास्ते मेलो तो हीक बाड़ी हकरी देई और कह्यो म्हारो लड़को बैठो ओ जातो रही। तो लड़के ने को तैयार हो जावे, मैं कागज लिखन देतो। अब राजा लीनी है पेन हाथ रे मो, एन कागज रे मो लिखणो हुरू कियो है और कह्यो, महारानी, मैं जिण बालक ने, जिण लड़के ने भेजूं, उण लड़के ने बोलो बोलो मोय ले जा, एन इनो है जको जीवन लीला समाप्त कर दीजो, इन्हें खत्म कर दीजो। कि नहीं गांव रे मिनख ने ठा पड़ण देणो कोनी और जीवन लीला समाप्त कर देणे है जको एक साइड में कठी दफन कर दीजो। वो कागज रे मो लिख, चिट्ठी रे मो लिख, एन राजा वो कागज चार पांच जगह आप जाणो फोल्ड कर दियो। कागज भेळो परो करन हवा अठन के लो कागज, एन उण लड़के ने कह्यो जाओ और कागज दे, एन 1-2 दिन उठे रेजो, एन पसे थे तो आराम पासा आ जाजो, मैं तो म्हारे आगे जाऊं। अब उण लड़के जको कागज बीजो लियो है, कागज परो लेन आप जाणो भगवान रे भरोसे वो कागज लेन रवानो होयो। न तो उण कागज देखने री चेष्टा करी और न है जको मन रे मो एड़ो भाव लायो, कागज रे मो लिखोड़ो कांई मैं देखूं। अब उण लड़के ने कांई पतो के इण कागज रे मों लिखोड़ी है जकी म्हारी मौत है। मैं ठेठ लिजान ओ कागज देऊं, एन उणी समय मों ओ कागज है जको म्हारी मौत करवा दे। पर कोई उणने एड़ा विचार दिया, उणने परमात्मा रो पूरो विश्वास हो, एन वो कागज ले रवानो कियो। अब वो बेवतो, बेवतो, बेवतो उणी राजा री नगरी रे मों परगोटे में पूगण ढूको, अन बारी एक कोई घर हो, शाम रो समय वे गयो। एन उण घर रे मों एक बूढ़ी आप जाणो स्त्री बैठी। जान प्रणाम किया, चरण स्पर्श किया, कह्यो, माँ, आज की रात मने अठे रात पासो लेणो है। आप जाणो कोई भी हो, जिणरा चरण स्पर्श करो, एक बार उण होमले रे मन रे मों कितो ही दुश्मन होई तो ही विचार आई के मैं इणने आशीर्वाद दे दूं। चाहे वो मिनखों री लाज हूं दो, चाहे उणने जको मन पिघलो, कीकर भी दो, लेकिन अगर कोई पगे लाग जावे तो मन रे मों आशीर्वाद देणे री तो जरूर आवे। बुढ़िया कह्यो, आओ बेटा, आओ बैठो, पण बेटा तू गलत जगह आई गयो। वा बुढ़िया ही, बुढ़िया रे चार बेटा हा, और वे चार ही बेटा अन चार ही सोर हा। एन आप जाणो कोई भी मिनख बोरे घरे आ जातो, तो उणने पैरण ने ती भी आप जाणो रेवण देता कोनी। उण लड़के रे तो कानों रे मों ही पैरोड़ा, न हाथ रे मों सोने री अंगूठियों पैरोड़ी, हीरा माथे जड़ियोड़ा, एर वो तो घर रे मों होरापणो हो। कह्यो, बेटा, तू गलत जगह आयो, तू अठूं जा। कह्यो, माँ, मैं गलत जगह कीकर आयो? आप म्हारे माँ हो तो मैं गलत जगह आयो कीकर? माँ रे कने बेटो गलत जगह कीकर आयो, मने बता। कह्यो, म्हारे जो बेटा है, जको ने मैं जन्म दियो, वे बहुत बड़ा क्रूर है, और वे म्हारा बेटा है जको थने मार दे, तू थारे को जा। कह्यो, माँ, आप अठे हो जड़े मैं आपरे बेटा हूं नी डरूं, मैं भी तो आपरो बेटो हूं, और आपरा बेटा मने थोड़ा ही मार सके, मैं तो अठे ही रहूं, कठे को जाऊं। इयो करन वो लड़को है जको बूढ़ी माँ कने रोटी बीजी जीमन, बूढ़ी माँ एक साइड रे मों सोन सोन होणा दियो। के भाई लड़को है ना हठ करियो है तो आपे जको इने रात रा कठ मेलो और सो हूतो दन उगे ने क्या पीर जाए। अड़ने सोम रा बेळू रो टेम होयो अन बुढ़िया रा स्यार ही बेटा हाका करता करता घरे आया और घरे आन आप जणो बोला बोला बेटा रोटी बीजी जीमी। एक लड़को मो गयो अन एक गुदड़े रे नीचे कोई लड़को हूतो। पासो आन आपरी माँ ने कह्यो, मो कुण हूतो है? कह्यो, बेटा, बो सो हूतो। कोई बो बड़ी दूर हूँ आयो है, मने माँ कह्यो, एन वो है जको आपरो ही भाई है, राजा रे वटे कोई कागज लेन जावे। कह्यो, माँ कागज लेन जावे, मैं तो इने लूटो। के नहीं बेटा, आज है जको मारे कहणे हूँ थे इने लूटजो मती, एन हमके थारे भले कने लूटनो वे, तो मैं जको थाने फालू कोनी। पर हमके मारे कहणे थे छोड़ दो, इने जको थे लूटो मती। पर इने लूटो तो कोनी, पण इनकन धन संपत्ति करी है, मारो नेम तो पूरो करो, धन संपत्ति कितनी है मैं चेक करो। तो बे स्यार ही भाई हमें जको धन संपत्ति चेक करने, बा हाथ री वींटियों ही देखी, गले रे मो की चैन पेरोड़ी वा ही देखी, कानों रे मोला पेरोड़ा वा ही देखिया, एन जेब रे मो एक कागज काढ़ियो बारे, बो कागज रे मो लिखो। कह्यो, राजा रा सैन कियोड़ा और रानी ने वो कागज देणो, एन वो लड़को उठे आवे कागज देवणे, उण समय रे मो लड़के ने समाप्त कर दीजो। एन गांव रे मोई कोई मिनख ने पतो नी लागणो चाहिए कि वो लड़को अठे आयो, एन लड़के री जको मौत होगी, मार दियो। अबे स्यार ही भाई उण लड़के रे कने धन संपत्ति देखे आन वो कागज लेन आपरी माँ कने आन कह्यो, माँ, अनर्थ हो जाई। आज थे जके लड़के ने शरण दीनी है, उण लड़के री काले मौत है। कीकर कहो तो राजा रो कागज ले रानी कने जावे, रानी ने कागज दई, उण समय में रानी ने खत्म कर दई, पर इण बालक ने पतो है कोनी। तो हमें इना प्राण बचावणा तो अपनो धर्म बने, क्योंकि ओई मोरो छोटो भाई है। करो कई, वो कागज ले परो, वो कागज तो एक पाए मेल दियो और राजा रे धके सैन कियोड़ा जड़ा रा जड़ा आप जणो सैन कर दिया। एन सैन परा कर उण कागज रे मो लिखोड़ो कि भाई इने मार दीजो, उण जगह बीजो आखर लिख दियो। कह्यो, राजा रा सैन करन कह्यो, रानी साहब, मैं आपने वो कागज भेज्यो है, जको बालक आवे है, वो बालक अति सुंदर है, रूपवान, गुणवान और चतुर है, और आवे एक रात उठे रहण दीजो, उणे बाद रे मो अपनी राजकुमारी फुलवंती है, और राजकुमारी फुलवंती रो ब्याव इणे जको लड़के रे हाथे करवा दीजो। ओ मने मन भाई गयो, और मैं तो आगे कटी बारे जाऊं, एन थे थारो काम कर लीजो। वाह भाई, यो कर वो कागज पाछो लड़के रे हाथ में थमा दियो। एन अड़ने दिन उगो, लड़को जागो न वे स्यार ही बोलिया, भाई, तू मारो छोटो भाई है, तू हिदूर जावे? उण लड़के कह्यो, मैं राजा रो कागज लेन रानी कने जाऊं। ठीक है, तू थारे भले ही जा, पर उण लड़के ने कई नी कह्यो कि भाई थारे कागज रे मो थारी मौत लिखोड़ी है, मैं जो कागज चेंज कर दियो, आ ई नी कही। अब वो लड़को उठूं सुबह री टाइम में रवानो सीधो राजा रे दरबार में गयो। राजा रे दरबार में तो आली बाल दी, गेट रे माथे खड़ा है, मों जावण दियो नी। लड़के कह्यो, मैं राजा रो संदेश लेन आयो हूँ और कागज लेन आयो, वो कागज राणी सा ने देणो और वो भी म्हारे हाथ हूँ देणो। आ बात करी जणो कह्यो, राणी सा ने पहले मैं पूछ न आऊं। एक जणो गयो पोरायत, जान राणी सा ने प्रणाम किया, कि राणी सा, राजा रो कागज आयो, एक आदमी लेन आयो और वो आदमी आप हूँ भेंटना करनी चावे, बोलो आप बारे हालो, उण आदमी ने अठे मेलो, उण आदमी ने अठे मेल दो। अब पासो आन पोरायत कह्यो, जाओ भाई, राणी सा आपरो इंतजार करे और आप जाओ। अब वो लड़को ले कागज सीधो राणी सा रे हाथ में कागज दियो और प्रणाम कर एक साइड रे मों खड़ो थियो। अब राजा री राणी वो कागज खोलियो है, कागज परो खोल, कागज बासणो हरू कियो, कागज रे मों लिखोड़ो, राणी सा, मैं आप जणो बारे आवड़ो हूँ, पासो समय न पहला मैं आईजे कोनी। मने एक युवक बहुत ही बढ़िया लागो, आछो लागो, इणे में सर्व गुण संपन्न है, अपणे दामाद होवण, जमाई बनने लायक है, अपणी राजकुमारी रो ब्याव धाम धूम इणे जको लड़के रे हाथे करवा दो। नीचे राजा रा साइन किया। राणी सा तो मन रे मों अति प्रसन्न होया, बहुत बड़ा राजी हुआ। और राजा आपरे हाथों बाईसा रो हगपण कियो है, अने जको बच्चे रे मों अच्छा गुण है, जद तो राजकुमारी रे हाथे इणो ब्याव हुवे। तो राणी सा आपरे आगे जका आली बाल दिया, बड़ा बड़ा नौकर हा, मंत्री हा, बोने हुक्म दियो और जाओ भाई ब्याव री धूमधाम तैयारियों करो। अने नगरी ने आप जणो बींदणी ने सजावे जड़ी सजा दो। पूरी नगरी रे में सजावट कर दी, ए धूमधाम उण लड़के रो ब्याव राजकुमारी हाथे करवा दियो। अब राजा तो उणने दो दो बार मारणो चावता, लेकिन वो जो दूसरी बार तो उण राजकुमारी हाथे ब्याव आप ही कर लियो। ब्याव कर लियो, अलग महल दे दियो, महल रे मों आप जणो वे दोनों पति पत्नी रेवे। अड़ने 4-6 महीना पूरा होया, राजा पासा नगरी में हुक करी रवाना होया। सीधा आपरे घरे आया। अन राजा, 6 महीना पहला री बात है, हमें तो बे हमासार क्यों पूछे, पोंतरो ही घाल दियो। राजा आन राणी रे कने बैठा, राजा और राणी बातों करे, तो हमें महल देखियो, शाम रो समय रे मों महल रे मों दीवो लगे। और राजा आपरे राणी ने कही, हमें महल रे मों दीवो कीकर लगे, उणे मों तो अपणे बेटी ने जमाई सा रवे। किणा जमाई सा? अपणा। किए जमाई सा? खे ओ महाराज, आप पोंतरो पड़ गयो कईं, आप कागज मेलियो ने कागज रे मों लिखियो कि मैं इण आदमी ने मेलूं कागज दे, इण आदमी रो ब्याव अपणे राजकुमारी हाथे करवा दो। अच्छा, राजा कह्यो रे, अपणी कमजोरी बारे ठा नी पड़नो सीजे। जे कमजोरी अपणी ठा पड़ गई, तो अपणी हंसी हो जाई। तो वो ब्याव जदी वेगियो ही हो के आओ, तो वो कागज कठे? वो कागज लान देखियो राजा, कागज रे मों लिखोड़ो, और वो आप वालो लिखोड़ो हो कोनी, नी, सैन तो राजा रा आपरा कियोड़ा, पण वो लिखोड़ो यूं ही हो, मैं जके राज लड़के रे हाथे वो कागज देन मेलूं, इणी लड़के रो ब्याव अपणी राजकुमारी हाथे करवा दीजो। अब राजा मन में विचार देखियो रे, राणी ने कहूं तो ऊंधो वे, गांव रा मिनखों ने ठा पड़े तो गलत वे। अब बेटी ने परणा दी, हमें जमाई रे हाथ दो तो ही मोड़ो, कईं नी करनो। एड़ो काम करो, जको हाप ही मर जावे, अन लाठी नी पाके। राजकुमारी ने परणा दे बीजी जगा, पर इण लड़के रा तो पैकड़ो पे बुलाई दो। दूसरे दिन आप जणा जमाई राजा ने उठे बुलाया। अन उण लड़के ने इण बात रो पतो नी कि भाई राजा कहूं देन मेलियो लिखन। लड़के तो आ ई देख्यो राजा जको अपणो ब्याव लिखन देन मेलियो होई। और राजा उण आपरे जमाई राजा ने कह्यो, आपने एक मारो काम करनो है। बोलो पिताश्री, कईं काम करनो? काम वो करनो है, एक बहुत बड़ो शैतान नरभक्षी राक्षस है, वो अपणे नगरी हूं बारे एक बहुत बड़े पर्वतीय इलाके रे माथे रेवे। मैं हुण्यो है उण नरभक्षी राक्षस रे माथे रे मों होने रा बाल है, तो मारे आप जणो होने रा बाल सहीजे। थे उण राक्षस रे माथे रे मों सोने रा बाल परा लेन आवो नी, तो न्याल कर दो। तो राजा रा जमाई आ कह्यो, महाराज, बिल्कुल आप कहो तो मैं आपरे वास्ते उण शैतान राक्षस है नरभक्षी उण माथे रे मों सोने रा बाल लेन आऊं। अब काले ही मैं दन उगती अठूं रवाने हूं। सोम रा जान उण जमाई राजा आपरे पत्नी ने बात बताई, उण पत्नी मना कियो, कह्यो, पतिदेव, मारे पिताजी सो कह्यो, आप वो शैतान नरभक्षी राक्षस है, वो नरभक्षी क्यों कहवे, वो मिनखों ने देखते ही खा जावे। इण वास्ते थे मारो कहणो मानो और थे उठे मती जाओ। और पिताजी ने कह दो, थोरे बीजा कोई सैनिक वे बोने मेल दो, आपरा आदमी ने मेल दे, थे मत जाओ। के नहीं, मैं बीड़ो उठायो है, मैं आपरे पिताजी ने हो दे दियो और मने तो मैं जाणो ही पड़े। अब वो आप जाणो जमाई राजा उठूं रवाना होया है। अतरे में आप जाणो तलवार ले ली, पैदल पैदल ही रवाना हो गया। अब बेवतो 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 आपरी नगरी छोड़ बीजी नगरी रे परकोटे रे में बड़ ढूका, आडा है जको दो पोरायत खड़ा। वे पोरायत खड़ा, एन पोरायत कह्यो, भाई म्हे मों जावण दो कोनी, राजा री आज्ञा वे तो मों जावण दो। तो जाओ राजा कनूं आज्ञा लेन आवो, एन उणे बाद रे मों मने मों जावण दो। तो थे हिदूर जाओ? के म्हे एक बहुत बड़ो नरभक्षी राक्षस है, शैतान राक्षस। उण राक्षस रे माथे में सोने रा वाल है, एन मैं जो सोने रा वाल लेवण ने जाऊं। वही देखियो, है तो कोई ताकतवर इंसान, सोने रा वाल लेवण जावे राक्षस रे माथे रे में, तो इण आदमी ने पूछो कोनी, अपनी एक समस्या है जो समस्या रो समाधान हो जरूर करी। तो पूछ्यो, भाई मने जावण दो? जावण तो दो। वो पोरायत तो कह्यो, मोरो ही एक काम है। बोलो, आपरो काई काम है? मोरे काम है, अठे एक कुओ है, उण कुए रे मों आप जाणो पाणी नी आवे। पहला तो पाणी घणो आवतो, लारले समय नूं इण कुए रे मों एक बूंद ही पाणी आ नी। इणरो कारण काई? ओ मारे पूछन आवता हो तो मैं मों बड़ण दो, नी तो नगरी रे मों प्रवेश होण दो। तो आप जाणो जमाई राजा कह्यो, देखो, आपरे अण कुए रे बारे में जरूर पूछूं, अब है जको मने आगे जावण दो। यूं कर वे जको रवाना होया। अबे जको जमाई राजा उठूं रवाना होया, बेवतो बेवतो आगे जावे, एन आगे जावे तो एक सेव रो पेड़, एन उणे माथे एक ही सेव नी लागोड़ी। और सेव रे पेड़ रे नीचे बैठो, आराम कियो, रवाना होण ढूको, कह्यो, भाई, कितो बढ़िया सेव रो पेड़ है, पण माथे है जको इने फल एक नी लागे, ओ केड़ो झाड़को है? जड़े उण सेव रे पेड़ रे मूं आवाज आई, तो भाई, मारी इण समस्या रो समाधान करे, तो उण भगवान भलो करी। तो उण आप जाणो आदमी कह्यो, मैं जाऊं हूं, तो आपरी बारे में जको पूछन आऊं, अगर समस्या रो समाधान होई, तो मैं आपरी समस्या रो समाधान भी जरूर करूं। अब यूं कन जमाई राजा आगे आगे रवाना होया, बेवतो, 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 बेवतो आगे जको समुद्र किनारो आयो, एन उठे एक डोडको नाव है, उण नाव रे मों बैठनो न कह्यो, भाई, नाव रे मों बैठनो, थोरे सही जगह पइया परा देवो, मारो हामली तीर जाओ। तो बैठ जाओ। अब उण जमाई राजा उण नाव में बैठा, नाव लेन बीर किनी है जको उण पाणी रे मों नाव हाले। अब बेवतो बेवतो उण नावड़िये कह्यो, भाई, आप हिदूर जाओ? मैं आगे एक नरभक्षी राक्षस है शैतान, उण राक्षस रे माथे रे मों होने रा वाल है और मैं होने रा वाल लेवण जाऊं। एन उण हाथ जोड़न पग पकड़न कह्यो, भाई, आप होने रा वाल लेवण जाओ तो मारी समस्या रो समाधान करो। कीकर कहूं, मैं कई सालों अठे आ नाव चलाऊं, अण तीर हूं उण तीर, उण तीर हूं अण तीर, अण तीर हूं उण तीर, उण तीर हूं अण तीर आऊं। मारे आ जको 84 रो चक्कर कदी छूटी? कह्यो, मैं जाऊं जको आपरे बारे में ही पूछन आऊं। पासो आओ तो मैं थाने बात करूं, तो मारे भाड़ो को चाहिए नी, थे पासा आओ तो मने जको बात कर जाजो। वाह भाई, आप जाणो जमाई राजा उठूं रवाना होया है। एन बेवतो, बेवतो, बेवतो सीधा आगे बहुत बड़ी हवेली। एन हवेली रे चारों ओर चार चक्कर लगाया, दरवाजो नी दिखे। तो उण दरवाजे हूं बाहरले पाए एक ढोल पड़्यो। एन ढोल रे माथे दो डाका दिया, अपने आप वो दरवाजो खुल गयो। अपने आप वो दरवाजो खुलियो। एन जमाई राजा ज्यों ही हुए जको उण में प्रवेश हुआ। आगे एक बूढ़ी स्त्री बैठी। बूढ़ी स्त्री एन जमाई राजा ने देख्या ने कह्यो, "रे बालक, आप कोण हो?" के फलाणो फलाणो राजा है, राजा रो मैं जमाई हूँ। ओ हो हो, राजकुमार जी, राजकुमार जी, पधारो, पधारो, जमाई राजा पधारो। पर आप गलत जगह आया। मारे बेटो है जको शैतान नाम है, बहुत बड़ो नरभक्षी राक्षस है, और वो थोने देखते ही खा जाई, थे अठे आया क्यों? और थोरे मुंडे होमे देखूं जणो मने थोरे माथे दया आवे, और थे आया ज्यों पासा जाओ परा। कह्यो, माँ, मैं आयो ज्यों पासो जा नी सकूं। माँ कह्यो, माँ रा जको आंतरा पिघलिया, कह्यो, माँ कह दियो, अब काई करूं? तो थू सावे काई है? मैं साऊं आपरे, वो शैतान आपरे काई लागे? के मारो बेटो है। तो आपरो बेटो है तो आपरे बेटे हूँ मारा प्राण तो बसा सको, प्राण तो बसा देऊं, पण आपरे सहीजे कहूँ है? आपरे पुत्र रे माथे रे मों होने रा बाल है, जको मारे होने रा बाल सहीजे। और दो होने रा वाल परा दो, तो मैं अठूं पासो जातो रहूं। ठीक है, मैं जको प्रयास करूं, होने रा बाल दूं जणो थे अठूं जाजो। पर उण हाथे हाथे मारे भले समस्या रो समाधान करणो। कीकर कहूं, एक कुओ है जको कुए रे मों लारले 6 महीना पहला तो पाणी आवतो ना, हमें पाणी आवे कोनी। तो उण कुए रो पाणी वो हूको क्यों? इण समस्या रो समाधान ही मारे थे कर लीजो। भले एक सेव रो पेड़ है, उणरे माथे पहला तो सेव घणा ही लागता ना, हमें सेव को लागे, इणरो कई कारण है, ओ ही है जको पूछ लीजो। भले कोई एक नावड़ियो जको नाव पार कराई, मने कह्यो मारे ओ सक्कर कदी सूटी, उणने ही पूछणो। जको आपरे पुत्र बहुत बड़ो पराक्रमी है और उणरे माथे रे मों होने रा बाल है, मारे दो होने रा बाल ही सहीजे, इण तीन जणों री समस्या रो समाधान सहीजे। अब मैणी माखी परी बणा ऊंसो दीवार रे माथे जको चिपका दियो। शाम रो समय होयो और वो राक्षस शैतान नरभक्षी वो उठे आयो, आन कह्यो, मानुष खाऊं, मानुष खाऊं, मानुष री गंध आवे मने। कह्यो, बेटा, मैं तो अठे मानुष कने देख्यो, क्योंकि नहीं माँ, थू मावड़ी कूड़ बोले न मने मिनख री बा आवे, कि मिनख री बा मने नहीं आवे। आ थारी बात झूठी है, अर मैं हूँ जको मने खाणी वे तो खा ले, माँ थने तो नहीं खाणी, पर मिनख री मने बा आवे, थू मारे धके झूठ बोले। अबे जको उण शैतान री माँ उण लड़के ने बसा दियो और राक्षस आप जणो माँ रे खोळे रे मों माथो परो दे वो सूतो है। अब उण कई कीनो, माथे रे मों हळे के एक है जको होने रो बाल ले परो तोड़ियो, तोड़ियो अन वो राक्षस जागो, रे माँ मने दर्द वे न थे मारे माथे मों वो सोने रो वाल क्यों तोड़ियो? के मैं ओ तो तोड़ियो तो तोड़ियो, पण थने जको एक काम करणो पड़े। कीकर? कीकर कहूँ, मने नींद आई और सपने रे मों मैं कुओ देख्यो, अन कुओ है जको सूखो है, उण कुए रे मों पाणी आई कि नी आवे, मने बताओ, उण कुए रे मों पाणी आवे क्यों कोनी, कारण कई? जणो उण शैतान राक्षस कह्यो, उण कुए रे तळिये जको हीरो है, हीरो रे आडो है जको मोटो डेडको है। वो डेडको, उण डेडके ने सुरक्षित बाहर निकाल्यो वे, तो उणी बेरे रे मों हीरो रो पाणी है जको पासो आवण ढूक जावे। ठीक है, हमें बेटा हो जा। कह्यो, माँ, हमें मैं हूँ, मारे विश्राम भंग मत करजो। नी करूँ। थोड़ी देर जो उण शैतान राक्षस ने नींद आई, जड़े माथे रे मों एक बाल भले तोड़ियो। एक बाल तोड़ियो, एकदम हड़बड़ान जागो, रे माँ, मारे माथे रे मों होने रा वाल है, तोड़े कोणे? के पोंतरे मारे हाथ टूटो है, पण मने जो सपनो आयो, एक सेव रो झाड़को है, अन उणरे माथे पहला तो बढ़िया बढ़िया सेव लागता, अब है जको उणरे माथे सेव को लागे। अब बेटा, उणरे माथे सेव लागी को लागे? के वो बिल्कुल मावड़ी, उणरे माथे सेव लागी। उणरे गुंडो रे मों है जको एक खाडो खोदो, अन उण खाडो खोदो जो उणरे मों आप जणो ऊंदरा रा घणा रा घर है। ऊंदरा रा घर है जको सेव रे गुंडो रे मों जमी हैंग थोथी कर दी। तो बा जमी थोथी करी, उणरे मों खाद ने जको पाणी देवो नी, तो उणरे माथे सेव लागणा हो जाए। फेर है जको माँ रे गोदी रे मों वो राक्षस सूतो है, अन जड़े माँ देखियो रे दो वाल तो आपो कनूं मांग्या न एक वाल एक्स्ट्रा ही दे दो कन, एक वाल भले तोड़ियो, उण टाइम रे मों वो जागो के वो माँ कई कीनो है, तू मारे माथे मों वाल तोड़े 15 के बाल को तोड़ूं, मने एक एड़ो सपनो आयो। के बोल हमें भले केड़ो सपनो आयो? हमें के बेटा मने एड़ो सपनो आयो, एक नावड़ियो है जको वो नाव चलावे, एक दिन तो अण तीर, एक अड़ने तीर, एक अड़न तीर, एक अड़न तीर, वो है जको उणने 84 रो चक्कर कीकर काटी। जणो कह्यो माँ, उणने 84 रो चक्कर कीकर काटी, जिण दिन उणने नावड़ियो वो है जको बीजे ने नाव सौंप देई, अन आप है जको उतर जाई के नाव थोरे, मारे किरो लेणो कोनी, उण दिन उणरो चक्कर कट जाई, ने जके ने वो होंपी नी, वो है जको नाव आखी उम्र हलाई। ठीक है, हमें तू थारे हो जा। अब उण राक्षस ने अच्छी तरह हुणा दियो, दिन उगो राक्षस तो आपरे मारे कटी गयो परो। अन उण है जको जमाई राजा ने आप जणो पासो पुरुष बणायो, अन कह्यो थे दो वाल मांग्या है, जाओ मैं थोने जको तीन वाल दूं, लेन जाओ। कह्यो मैं लेन तो जाऊं, पण उण कुए रे मों पाणी को आवे, वो पाणी कीकर आई को आवे? कि बिल्कुल उण कुए रे तळिये मोटो मेढक है, जको मेढक ने आप जणो सुरक्षित बाहर निकाल दो, अन वे जको उण हीरो रो पाणी पासो आवणो शुरू हो जाए। तो सेव रे पेड़ रे माथे पेड़ को लागे, उण माथे लाग जी, उण गुंडे रे मों आप जणो खोगाल है, अन उण खोगाल सही करो, अन खाद अन पाणी देवो, उण माथे सेव लागणी शुरू हो जाए। तो के वो नावड़ियो उणी 84 रो चक्कर वो कीकर काटी? उणी काटी, उणी 84 रो चक्कर यूं काटी कि जो कोई आदमी है जको उण पार होवण वास्ते आवे, उणने मोय बैणान आप बाहर निकल जावे, उणरो भाड़ो ही नी लेवे, तो आपरो तो बंधन छूट जाई, वो है जको जिंदगी भर नाव खड़ी। ठीक है, माँ ने प्रणाम कर राक्षस माता ने, अन उठूं है जको जमाई राजा रवानो किया। और बेवता बेवता उण नावड़िये ने कह, ले भाई, होमली तीर जाणो। होमली तीर उतार कह्यो, अब जाओ तो हो, पण मैं एक सवाल पूछ्यो, उण सवाल रो मने जवाब दो। कियो सवाल? मारे ओ 84 रो चक्कर है जो कीकर छूटी? हाँ, बिल्कुल याद है। ओ 84 रो चक्कर इण प्रकार छूटी, कोई है जको होमली तीर जावण आवे, मैं तो हमें पार हो गयो, मैं तो थोरे हाथ में आऊं नी। किणी होमली तीर जाणो वे, उण कने किरायो लेजो मती, अन उणे जको नाव चलावण वाली लकड़ियों हाथ में दे दीजो, और थे जो उतर जाजो, जो थोरे और जो बंधन छूट जाई, वो जिंदगी भर वो नाव चलातो रहे। ठीक है। अब नावड़िये रे कनूं रवाना होया, आगे आवे तो सेव रे पेड़ रे नीचे बैठा, सेव रो पेड़ बोल्यो, मारे माथे फल कदे लागी और कदे मारो है जको मनख सम्मान करी? जणो उण कह्यो, थोरे गुंडो रे मो खाली जगह है, इण खाली जगह रे मो है जको खाद नोकणो, खाद नोकण माथे पाणी देवो, जणो पासा फल लागणा हो जाई। तो ओ काम बीजो तो कुण करी, आप ही करो। जणो उण जमाई राजा कईं कीनो, आप जणो सेव रे झाड़के रे मो गुंडो मो वे जको मालको खोदियो, खोद परो अन खाद आद दियो, पाणी नोयो, अन उण दिन वे जको सेव रे झाड़के रे माथे सेव लागणा शुरू हो गया। अन उणे बाद रे मो आगे आगे रवाना वे, दोनों पोरायत मिल्या, कह्यो, भाई, इण कुएं रे मो पाणी को निकले नी, मोनी केन जाओ। इण कुएं रे मो मोटो मेढक है, हालो आपे बाहर काढो। पसे जको हीरो रो पाणी आवणो शुरू हो जाई। अबे जको दो तीन जना मिलने उण मेढके ने सुरक्षित बाहर निकाल्यो, अन से सीरो खुली, अन बेरे रे मो जको पाणी आवणो शुरू हो गयो। अब अठीनू आप जाणो जमाई राजा उठूं रवाना होया। बेवता बेवता सीधा आपरे नगरी रे मो आया। अन नगरी रे मो आ परा राजा रे आगे हाथ जोड़ खड़ा, कह्यो, महाराज, आपरे वास्ते सोने रा वाल हाजिर है। कठे? वे तीन सोने रा वाल दिया। राजा मन में विचार देख्यो, इणो मोटो तो राजकुमार आपने मिलतो ही नी। अब बाई रो ब्याव किणे हाथे करता? वाकई में यो तो बहुत बड़ो सूरवीर है, एक राक्षस रे माथे रे मो सोने रा वाल लेन आयो और ओ आपणे लड़की रे योग्य वर ही है। और आपे तो टालने री कोशिश करता, अगर टल गई हुई थी आ बात, तो आपे कंगोटा किणे हाथे इण लड़की रो, राजकुमार रो ब्याव करता। वाकई में योग्य पुरुष है। और राजा आपरी राजगद्दी आपरे जमाई राजा ने दे दी कि वो राजगद्दी अब आपरी है, आप ही अठे रा राजा हो। वाकई में आप बहुत बड़ा सूरवीर हो, राक्षस रे माथे में सोने रा बाल लेन आया। राजा वा राजगद्दी आपरे जमाई राजा ने सौंप दी। अब उण लड़के ने याद आयो कि मारी माँ कठे। अन उणे ठा ई हो, छोटो 6 साल रो, उणे बात सब याद ही। वो बेवतो, बेवतो, बेवतो आपरे माँ तक पूगो। अन माँ तो आंख्यों आंधी, बहुत बड़ी दुखियारी बेचारी बा उठे रेवती। माँ रे आगे प्रणाम करन कह्यो, माँ, मैं आपरो बेटो हूँ। अन आज हूँ कई साल पहला आप हूँ बिछड़ गयो। अन मारे एड़ा ही जोग आन अब है जको आप हालो, मारे हाथे है जको उण फलाणी नगरी राजा मैं ही हूँ, अन आपने मैं होरा कने ही राखूँ। माँ रे एड़ी खुशी और उण खुशी हूँ आप जणो आंख्यों री जोत होले, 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 होले पासी आगी। अब वे ब्राह्मण ब्राह्मणी जको है जको पालन पोषण करन बड़ो कियो, लड़के देख्यो मारो फर्ज बणे, उणी माँ बाप ने अठे लाणा सीजे। वो गयो, जको आपरा पालक माँ बाप, आप ब्राह्मण और ब्राह्मणी दोनों नी माँ बाप ने उठे लेन आयो। अब सासू और ससुर जी हा, राजा और रानी, वे भी माँ बाप ही हा, अन ब्राह्मण ब्राह्मणी वे ही पालक पिता और पालक माता ही, वे ही माँ बाप ही हा, और जन्म देवण वाली माँ ही, और असली पिता जका वे तो आप जणो जा चुका। सबों ने परिवार ने इकट्ठो कियो, अन आप जणो परिवार ने सुख समृद्धि दीनी, आप खुद नगरी राजा बन गया, अन खाया पिया राज किया। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, आपने वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, लिखियोड़ा लेख कदे ही नी टले, चाहे कुछ भी कर दो। परमात्मा एक गीता सार रे मो लिखियोड़ो है, जो हुआ वो अच्छा हुआ, जो हो रहा है वो अच्छा हो रहा है, जो होगा वही अच्छा होगा। तो चैनल माथे आप पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा अन ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला फेर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी। नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। दोस्तों, आज अपनी बात है दो बहनों और एक राजकुमार री बात है। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। चैनल माथे जका भी मेहमान पहली बार पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। एक कोई राजा हा, राजा हा, जो राजा रे राजकुमार है, जो राजा केवे कि भाई थारो बड़ो वेग्यो, अब आपरो मैं ब्याव करवाऊं। पर राजकुमार आपरे माता पिता ने मना करे कि हाल तक 1 साल तक मैं ब्याव नी करूं, 2 साल तक ब्याव नी करूं। बड़ी बड़ी राजकुमारियों रा आप जाणो सावा आया, लेकिन राजकुमार ब्याव करने हूँ इनकार कर दियो। अब औलाद घड़ी घड़ी ब्याव रो ना दे जणो माँ बाप ने चिंता हुए कि भाई औलाद ब्याव रो ना क्यों दे, कारण कई है, कई तकलीफ है जणो ब्याव रो ना दे। राजकुमार ने घणो ही समझावणे रो प्रयास कियो, मगर राजकुमार तो कोई बात मानने वास्ते तैयार ही नी वे, न कोई बात ने सुणे। एक दिन राजकुमार कह्यो, माताजी, ब्याव तो मैं करूं, पर मैं एड़ी कन्या रे हाथे ब्याव करूं जो एक रहस्यमयी कन्या वो, खूबसूरत भी वो, गुणवान भी होवे, उण कन्या रे हाथे ब्याव मैं करूं। बाकी दावे जकी कन्या रे हाथे मैं ब्याव करूं कोनी। चाहे कन्या छोटी वो, चाहे मोटी वो, उणनो कई नी, मगर रहस्यमयी कन्या वे उण हाथे ब्याव करूं। तो माँ बाप घणा ही थोरा किया, राजकुमार तो माँ बाप री बात माने ही नी। एक दिन राजकुमार घोड़े रे माथे चढ़न शिकार खेलने वास्ते जावे। मन रे मो विचार आवे कि माँ बाप रो कहणो मैं मान्यो कोनी, वा रहस्यमयी कन्या मने मिली कदी? कदी मैं एड़ी कन्या री खोज करूं और उण कन्या रे हाथे मैं ब्याव करूं। लागे मने ऐसी कन्या कठे मिले ही नी और मारो ब्याव हो ही नी सके। राजकुमार शिकारो खेलने वास्ते जावे। एक नदी रे किनारे आप जणो घोड़े ने छोड़ ने आप थोड़ी देर आराम कियो। रवाना होण ढूका जणो देखियो भाई घोड़े ने पा दो न पसे अठूं आप रवाना हो जाओ। राजकुमार घोड़े ने पावण वास्ते नदी रे किनारे जावे ने घोड़े ने बीजो पा न रवाना होण ढूका। पैरों में ठोकर लागी, एक कोई वस्तु पड़ी। बा वस्तु उठाई, बा वस्तु कहूँ शीशो, कांस। और उण कांस ने लेन पानी रे में धोयो, साफ कियो। साफ करन कांस रे हामे जोवे तो कांस रो कायदो है, खुद रो फोटो हामे दिखे, पर उण कांस रे में एक लड़की रो फोटो दिखे। राजकुमार देखियो रे, शीशे रे में फोटो लड़की रो मडियोड़ो, एक बात कहूँ है भाई, खुद री परछाई प्रतिबिंब तो दिखे ही है, ओ कन्या रो फोटो है ना, कांस रे में क्यों दिखे? अब वा कन्या बोली, बोलती कह्यो, राजकुमार, मैं एक कन्या हूँ और इन शीशे रे में मने कैद कर इन अठे फेंकी। राजकुमार एक साइड रे में जान उण कन्या ने पूछ्यो, तो आप शीशे रे में कैद है तो बाहर नी आ सको? नहीं, मैं मारे स्व-इच्छा हूँ बाहर नी आ सकूँ। अगर बाहर आ सकती तो मैं कदे ही आ जाती परी। तो आपरो नाम कई है? मारो नाम शिवानी है। तो अण शीशे रे में आपने कण कैद किया और शीशे रे में किण प्रकार हूँ कैद होया, बाहर निकलने वालो कुण है? बोलो। के आ बहुत लंबी कहानी है और राजकुमार मने बाहर निकालना आप करो कई। राजकुमार कह्यो, मैं आपरे हाथे ब्याव करूं। बोलो, आप मारा हाथे ब्याव करो कि नी करो? राजकुमारी कह्यो, ब्याव तो मैं कर देऊं। शिवानी कह्यो, ब्याव तो मैं आपरे हाथे कर लेऊं, पण मैं बाहर निकल ही नी सकूं, ब्याव करूं कीकर? असंभव है बाहर निकलने रो, मने ठा है मैं बाहर निकल नी सकूं। तो आपने मो कण घाली? मैं दो बहनों ही, मारे बड़ी बहन है जकर नाम हेमा है, और मैं छोटी बहन हूँ, मारो नाम शिवानी है। और मने अण शीशे रे मो, आईने रे मो घालने रो काम मारे बड़ी बहन है उण कियो। राजकुमार कहे, वो काम क्यों कियो? कियो तो एक कारण है। वो कारण मैं दोनों बहनों, जकेर मो मैं छोटी और वा हेमा बड़ी है, और मैं रूप री स्वरूप अति सुंदर ही। तो लोग कोई आवता तो मारी तो शोभा करता, थुथको नोकता मने देखता जणो, और मारी बहन रे हामे तक नी देखता। के बहनों तो है ही नी, आ कुण है रूप री कुरूप, और मैं रूप री स्वरूप ही। इण वास्ते म्हारी बहन मन रे मों विचार देखियो, आ जठे तक रूप री स्वरूप है, आ अपणे हाथे रही, जठे तक आपणे कोई मान सम्मान को मिले नी और आपणी तो सगाई सगपण भी नी वेला। तो वा म्हारे माथे नाराज हो और कोई एक तांत्रिक कने गई। तांत्रिक कने जा और खूब उणने धन दियो। धन रे झांसे में आन तांत्रिक उण म्हारी मोटोड़ी बहन रो कहणो कियो और मने एक शीशो लायो, शीशे रे मों कैद कर दी। और कैद की उण समय में मैं म्हारी बहन रे आगे हाथ भी जोड़िया, थोरो भी कियो, भाई मने हागी रूप दे दो, मैं आपरो कदी कीं नी बिगाड़ूं। फिर भी वा बहन म्हारो कहणो नी मानियो, म्हारी बात मानी कोनी। अब मने ले जा नदी रे मों नोख दियो वो शीशो, और नदी रे मों तिरतो तिरतो शीशो अठे तक आई गयो। न जाणे मैं कई दिनों अठे भटकूं और आईने में बाहर निकालण वाळो मने कोई है ही नी। तो राजकुमार कह्यो, थोने आईने रे मों अने शीशे रे मों बाहर निकालणी वे तो करणो कांई पड़ी? मने अगर शीशे रे मों बाहर निकालणी है तो म्हारी बहन स्व इच्छा हूँ राजी होन वा कह दे, उण तांत्रिक ने बुलान अगर मने बाहर निकाल दे तो मैं निकलूं, नी तो मैं इण शीशे रे मों बाहर नी निकल सकूं। राजकुमार उण शिवानी ने कह्यो, इण बात री खबर आपरे माँ बाप ने है के नी है? बिल्कुल नी है। म्हारा माँ बाप तो मने ढूंढता फिरे, खोजता फिरे कि म्हारी छोटोड़ी लड़की राजकुमारी कठे गी। पर मोटोड़ी बहन कही नी वोने, तो वोने इण बात रो पतो है कोनी, वे तो मने ढूंढता फिरे, मगर वोने इण बात रो पतो है कोनी। वाह भाई, उण राजकुमार शिवानी ने कह्यो, मैं आपरे हाथे ब्याव तो करणो चाहूँ, पर पहला मुक्त नी करूँ जठे तक तो मैं आपरे हाथे ब्याव करूँ कीकर? मैं आईने रे मों थोने मुक्त करणो चाहूँ, इण वास्ते मैं पहला तो आपरे नगरी में जाऊँ और आपरे पिताजी हूँ बात करूँ, आपरे उण बहन हूँ मिलूँ, बहन हूँ मिलूँ और मैं आपरी बहन रे हाथे ब्याव करणे रो वने झांसो देऊँ, एन ब्याव रो झांसो देन पछे जको आपने आईने रे मों बाहर निकलाऊँ। क्यों आईनो तो म्हारे कने ही रही, थैले रे मों राखूँ। ठीक है। और शिवानी कह्यो तो म्हारे बहन रे हाथे ब्याव करो, जणो तो म्हारे हाथे ब्याव कुण करे? नहीं, आपरी बहन रे हाथे खाली ब्याव रो झांसो देऊँ, ब्याव करूँ नी। ब्याव रो झांसो देऊँ जणो बा आपने मुक्त कर देई, और आपने बा मुक्त करी, उण टाइम में मैं आपरी बहन रे हाथे ब्याव करूँ कोनी, मैं आपरे हाथे ब्याव कर दूँ। ठीक है, आपरी इच्छा है। अब राजकुमार घोड़ो कने ही हो, शीशो ले लियो हाथे, सीधा जठे राजकुमार शिवसेन री नगरी ही, उण नगरी में पूगा और राजा शिवसेन मिलिया। के मैं फलाणी फलाणी नगरी रो राजकुमार। अच्छा, अब राजकुमार रो कहे जणो तो भले ही रह सको उठे, कुण पाले? राजकुमार उठे रिया और राजा शिवसेन री बड़ी लड़की हेमा हूँ मिलिया, बातचीत करी और हेमा ने कह्यो, मैं फलाणी फलाणी नगरी राजकुमार हूँ, आपरे हाथे ब्याव करणो चाहूँ। तो ब्याव करो तो बहुत बड़ी खुशी है, मैं ब्याव करने तैयार हूँ, पर इण वास्ते आप बहनों कितनी हो? मैं बहनों तो एक हूँ। नहीं, आप झूठ बोलो, हास बात करता हो नी, तो मैं आपरे हाथे ब्याव करूँ। राजा शिवसेन ने पूछ्यो, आपरे लड़कियों कितनी है? म्हारे लड़कियों दो ही। तो आ मोटी है, एक छोटी, आ बड़ी है। छोटी लड़की न जाणे बा कठीने गी, उणने कोई सिंह सियाल खाय गया, पतो ही नी है। कोई नार सीतरा लेन गया, पर इण बात रो पतो कोनी, कठीने गी, कठीने नी गी। अब राजकुमार कह्यो, तो मैं आपरे लड़की ने पासी लाऊं तो? लाओ जणो न्याल कर दो, आपरे कने है? कने तो नी है, मैं ला सकूं। ठीक है, तो इण वास्ते मने कमूं कम तो महीने रो टाइम लागी, टाइम लागी तो या म्हारी बेटी ने पासी लाओ। राजकुमार उठे रह गया ने हेमा ने कह्यो, मैं आपरे हाथे ब्याव कर देऊं, आपरी बहन है छोटी उणने जको आप पासी लाओ। के पासी लाऊं कठूं, मैं तो उणने शीशे रे मों बंद करा दी, अब मैं पासी ला नी सकूं। म्हारे वास्ते कोई आ बात संभव नहीं है। जो अगर बात संभव होती तो मैं पासी बहन ला सके नी, पर बात संभव ही नहीं है, मैं पासी लाऊं कीकर? राजकुमार कह्यो, भाई, उणने शीशे में बंद करी, शीशो मैं लियाऊं तो आप उणने बाहर काढ़ देवो। बिल्कुल, आप अगर उण शीशे ने लाओ तो मैं बाहर निकाल दूं। अब राजकुमार तो शीशो कने हो, हाथों हाथ वो शीशो हाजिर कियो, ओ पड़्यो शीशो। और इण शीशे में आपरी छोटी बहन है शिवानी, इणने बाहर निकालो, पछे मैं आप दोनों ब्याव करूं। तो उण राजकुमारी हेमा कने तो कोई मंत्र हा कोनी, वा बाहर कांई काढ़े। उणी तांत्रिक री खोजना करी और खोजना कर उण तांत्रिक ने बुलायो, कह्यो, अब म्हारी बहन ने मैं उण सजा हूँ मुक्त करनी चाहूँ और बाहर निकालनी चाहूँ, आप म्हारो सहयोग करो और म्हारी छोटी बहन ने बाहर निकालो। तांत्रिक कह्यो, भाई, मने धन सहीजे, धन दे दो। हेमा धन घणो दियो, धन दियो। उण छोटोड़ी बहन शिवानी ने बाहर निकाली। बाहर निकाली उण समय में शिवानी उण राजकुमार रा पांव पकड़िया कि बस आपरे वजह हूँ मैं आजाद हुई, बाकी मने आजाद करनी कोई होई नहीं। राजकुमारी भड़क गई, हेमा, अरे बाहर तो मैं निकाली, तू ओ श्रेय बीजे ने कीकर दे? के मने ठा है आप निकाली। आप तो मने शीशे में बंद करी, माँ बाप ही आप जणो बहुत बड़ा राजी हुआ, म्हारी बेटी छोटोड़ी आज आयगी, पण शीशे में बंद कण करी बड़ी लड़की, मोटोड़ी लड़की राजकुमारी हेमा माथे बहुत बड़ा नाराज हुआ। के थे सगी बहन हो, थे छोटी बहन रे हाथे धोखो कर दियो, धोखेबाज। हाथों हाथ थारो राजकुमार हाथे ब्याव करो, थाने रवाने करो। राजकुमार कह्यो, किण हाथे ब्याव करो? आपरे हाथे। मैं आपरी लड़की हेमा रे हाथे ब्याव करूँ? तो मैं तो ब्याव करूँ शिवानी रे हाथे। क्यों? हेमा ही आप जणो बाको फाटो बकाल रो, गी पाणी रे भाव। आप तो कहता मैं थारे हाथे ब्याव करूँ। नहीं, म्हारे तो आपरी बहन शिवानी ने मुक्त करावणी, इण वास्ते मैं आपरे हाथे ब्याव रो झांसो दियो। बाकी हकीकत ब्याव तो म्हारे ने शिवानी हाथे करणो है, क्योंकि मैं पहला हूँ ने वचन दे दिया, वादो करोड़ो, और वादे अनुसार ब्याव तो मैं शिवानी रे हाथे करूँ, आप चाहे कुछ भी करो। घर रे मों अनबन होगी, लड़ाई झगड़ो शुरू हो गयो, राड़ शुरू होगी। राजा विचार देखियो कण बड़ी लड़की ने, हेमा ने तो हाथों हाथ किने हाथे ब्याव करने मेलणी, पण राजकुमार तो के मैं शिवानी रे हाथे ब्याव करूँ। अब पहला अगर छोटी राजकुमारी रो ब्याव हो जावे, बड़ी रो नी वे, तो बड़ी रो ब्याव पछे बीजे हाथे दोरो वे, करे कांई। अब वा हेमा गिड़गिड़ाई, रोई, कूकी, कुरलाई और राजकुमार आगे हाथ जोड़िया, मैं तो आपने पति मान लिया, अगर आप म्हारे हाथे ब्याव नी करो तो मैं तो बस ब्याव करूँ ही नी, आपरे यादगिरी में यूं ही जिंदगी निकाल लेऊँ। राजकुमार ने दया आई। शिवानी रे हाथे पहला ब्याव कीनो और उणे बाद रे मों हेमा रे हाथे ब्याव कीनो और शिवानी ने कह्यो, आप तो म्हारा मुख्य राणी रोला और हेमा आपरी है तो बड़ी बहन, लेकिन म्हारे वास्ते राणी आ छोटी रेला, क्योंकि जो धोखो करणियो मिनख है हमेशा बीजे रे मों धोखो करी नी, वो मन रे मों विचार तो यूं करी कि भाई मैं धोखो कर आगे निकल जाऊं, पर धोखो करणियो आदमी आगे नी निकले। एक बार तो छलांग लगा ली, लेकिन आखिर में उण धोखो करणिये लारे रहणो है। तो दूसरे रे हाथे कदी धोखो नी करणो। भाई भाई रे हाथे धोखो कर ले जणो कोई मोटो नी हुयो। अरे भाई तो भाई माथे विश्वास करे है, और उण विश्वास रे माथे आप खरा नी उतरो, धोखो कर लो जणो तो पछे ओ तो एक बहुत बड़ो महापाप है। पर राजकुमार भली बिसारी, दोनों राजकुमारी रे हाथे ब्याव कियो और दोनों ने विदा करार आपरी नगरी रे में लेने गया। राजा धन दायजे में कोई बात री की कमी नी राखी। और ले जान आपरी माता ने कह्यो, माता, मैं एक नहीं दो ब्याव कीना। अब माँ बाप रे आज्ञा हूँ तो ब्याव नी कीना, लेकिन राजकुमार फिर भी माँ बाप री बात राखी, ब्याव कर लियो। समय रहते माँ बाप बहुत बड़ा राजी हुआ और दोनों बींदणियों ने बधान घरे ले। अब आराम में रहवे और खाया पिया राज किया। दोस्तों, बात कहणे रो मतलब ओ, जो किणी हाथे धोखो करो नी, हमेशा पीछे रहो। यानी हेमा धोखो कीनो कि मैं आगे रहूं, आ पीछे रहणी चाहिए। मगर वा बड़ी होणे रे नाते ही धोखो कियो जणो बा लारे री और शिवानी एक पावटी आगे री। दगा किसी का सगा नहीं कर देखो मेरे भाई। और धोखो किणी हगो नी है। आप जाणो गोडे होणो खोद तो कड़िया होणो पड़ो, गोडा पेट ने नमे है। आप दूसरे वास्ते पतन रो मार्ग खोजो, खुद रो पतन हो ठा ई नी लागे, सर्वनाश हो जाई। हमेशा दूसरे रे बारे में अच्छी होच राखणी, दूसरे रे बारे में अच्छो विचार राखणा और दूसरे रे बारे में अच्छो होचणो। जदे ही तो जब आप खुद दूसरे रे बारे में अच्छो होचणो प्रारंभ कर लेवो, तो मते ही भगवान अपने जीवन रे में खुशियां ही खुशियां, खुशियों री बरसात कर लेई। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात, वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। मिलांला पाछा फेर कोई अच्छी बात रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव।